तारी याडी बाप आंधळेच। याडी बाप? आंधळेच। बोलतो जुनी रे। हा। याडी बाप आंधळेच। वा। येन तीन धाम करान या, येंदुरी आखी आछी जाव, आखी आछी। काला माथेप करच नी, मेलच नी। मुझे को खांदेप लिदो, खांदेप। खांदेप। जातो, जातो, रातोणा उन्हाळ्यार माई तरस लागला भानदास महाराज। वा, वा, वा। याडी बाप केला, बेटा, बेटा, हमेन तरस लागी, हमेन तरस। बापरे केला बा, आड मार्गच, आडो मार्गच। हा, हा। झाड वडेरोच, झाड। वडेरो। ओ वडेर झाडेन कावड बांधो, कावड। बांधो। मुरी पतार छे। भुरी पटार छे, वडलारो झाड छे। वा, वा, वा। ओरे हे याडी बाप बेटे मारी बाई। छेनी रे माई। छेनी रे माई, छेनी रे। हा। ए भुरी पटार छे। गणपती तळाव दिसा, विठ्ठल भिया। वा। गणपती तळाव दिसा, पाणी दिसागो। पुढे करतो करतो तळावेर कन, तळावेर। तळायेर कन चलेगो न तळायेर माई पग मेलन झारी डुबाय, झारी जा। ए काय केरो रे मारे दैव गुणे। दशरथ राजान गुरु के तो 3.25 पदे मारन लिया। पण हाटी बेटा दाडो छ तो डिग्रिया करन क्यो। पण ऊ के लागो, म होटो ठाले हातेती जाऊनी, जाऊनी, जाऊनी। जाऊनी। हा। शब्द यदि येतो रातोडा वदी छाती बाण मारो। श्रावण राजा रे। श्रावण बाळे लागो। श्रावण बाळे रे छाती बाण लागो, छातीर माई बाण। जावो, जावो, सासरे। राम राम म्हणता जाव माझा प्राण, हाची कृपा दान दे देवा। हनु के भेट पडगो। राजा दशरथ के लागो, रे पापी, कोईतरी मनक्यान बाण लागो, माणसेन बाण लागो। विठ्ठल भाऊ, घाई घाई ती आयो। श्रावणेन दिटो। राजा दशरथ श्रावणेन बोलो, श्रावणेन। दादा के लागो, तोन मार सोगन छ रे। मारी याडी बाप पाणी मांगेच के लागो, मन तो बाण लागोच रे। मारी याडी बापेन पाणी दे दो, पाणी दे। भाऊ, चाल धोरण लगा, नवीन चाल छ। केरे सरोवर समजान, मामा वाटेन मारी मान, फुलोने मजान। मारे मामा रे, पाणी दे दो मारे याडी बापेन रे। श्रावण समजान, मामा वाटेन मारी मान धुंड वनेम जान। मारो मामा रे, पाणी देत मारी याडी। केरो श्रावण समजान, मामा वाटेन मारी मान धुंड वनेम जान। मारो मामा रे, पाणी देत मारी याडी। राजा दी दाम हेगे तेरे, ऊ केलागो मारा अपराधेर क्षमा कर। तू तो दयाळू राजा छी रे। तार न विचार करता बाण छुटगोच केलागो। मार दी दाम हेगे ते आई, तिसरो धाम लागो आई जारो परिसर, तिसरो धाम लागो, मन बाण लागो, मन बाण। आणि के जना एक हातेम कमंडूल छ, इधर भाऊ। हा। आणि श्रावण एक हातेर माई छ। वा। राजा वाट झालो, राजा वाट। राठोड भाऊ, याडी बापेर मायार मोजच लागेनी रे, आंधी उंदा, याडी आंधळी हो, बापेन बोला, मालकेन बोला, बेटा काय नी, बेटा का? आहे। काई वेळारी वात करेची या परदेसेमा। काई वेळारी वात करेची या परदेसेमा। परिसर मालम छेनी, मार्ग भ्रमण हेवाणो। मार्ग भ्रमण हेवाणो आया। आता माई पगेर चौला टाकी। मारो बेटा आवगो, मारो बेटा। मारी याडी रो बेटा रे, लारे व्यास। माता मारी रो बेटा रे, लारे व्यास। आवो करन याडी केरी। हा। अन दशरथ राजान ऊ केतो, बोल मत रे, बोल मत। बोल मत। एक बार पाणी पिये देन, बादेम बोल, बादेमा। बोल। भिया, हा। झारी ले जान हातेम झलारो, झारी ले जान हातेमा। झलारो। याडी केलाग, मार जीवेर सोगन ल रे, हम पाणी पाणी रमू, पाणी पाणी केन मर जाया। पण आजेती तोर काम का कोनी रे। हा। एकच बार बोल, एकच बार। बोल। जना बोल, बोल रे ज्ञानी बोल, कसे बोल रे सलागी। बोल, बोल दयाळू बोल, कसे बोल रे सलागी। बापे ते आंदे। आंदे याडी बापे ते, भाऊ, हमार तांडेर माई डोळावाळ छ पण, अरे, राठोड भाऊ आणू छेनी, वंदुरे सामुई काही गणच। हा। ये याडी बाप छिचार भाग्यवान छ, याडी बापेर सेवा करा केरेच। वा, वा। आणि वो डोकरी डोकरा भिया, काड गचोटो निस्ता दाटे चिंडच। शाबास। मुंडे मा आयेनी वसे बोल रे, बस वसे याडी बापेर। एकनाथ शिंदे घोळ करना बसला था। एकनाथ शिंदे काय किदो? लाडकी बहीण। बापरे, लाडकी बहीण केला गो। वा। सरकार देने ना पिसा देनो, बोला, अबे मेरा पिसा देनो निकालो। ए सरकार देने ना पिसा देनो, मेरा पिसा देनो निकालो। ए सरकार देने ना पिसा देनो, मेरा पिसा देनो निकालो। दुसरे फेरेत, दुसरे। हो, सरकार भेनेन पिसा देगो, भेनेर पिसा भेनोई खागो, भेनोई। सरकार भेनेन दामा देगो। पण काहीच आज गरीबे सामू, बाबा तमावलीर सेवा होगी, ये तमार नसाबी हसाबीन हात जोडतो, हमार लाखा बंजारा टीव्ही वाळेन हात जोडतो। भगवान, ये टीव्ही आतच कोनी विदेशेर माईने जो सेवादास माऊली, तार चरणेर माई मारी माता माऊलीरो आजेरो कार्यक्रम छ, कारण हमेन साथ देवा, हमारे इटल भाऊ, हमारा सुसर गायन करेवा, म तो कुछ हीरा, हीरा म्हणजे हीराच। आपणे परभणी जिल्हार माई भास्कर भाऊ हमारो सुसर गायन करेवाळो, वसुत हमारो दगडू महाराज। आणि एक साहब इथे येऊन हात जोडतो ह्यो। आतेर, खूप काही भारी बोललो जाईन तर तमने वाटे की आपण कोणी केलं, किंवा वागडा करण आवाज कमी जास्त मत करू, हा। भगवान प्रार्थना करू छु। धन्य अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराज सुपात्र। तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी। पंढरीनाथ भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। वीर बजरंग बली हनुमान भगवान की जय। बोलो रे भाई सब संत की जय। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। हरी नाम एके स्वर्ग सात पाताळेती मोठो। गगनाहुनी वाढ नाम आहे। इथे द्या। हा। गगनाहुनी वाढ नाम आहे। नाम एके स्वर्ग सात पाताळेती मोठो भगवानेरो नाम। वा, वा। सेवालाल बाबाला। सेवालाल, बाबालाल, तोन हात जोडू रे हीरालाल, हात जोडू हीरा। असे प्रकारे ती भगवानेन प्रार्थना छ। आज असे प्रकारे सुंदर दन छ, ई दन पुनावळो छेई चा। हा, हा। हाई दन पुनावळो छेनी। पुनावळो छेई चा। अरे वा। ही मार माता माऊली। हा, हा। आज अन्नदान करे छो, अन्नदान करे दाडो चाडियो। मनुष्यासी पर्व काळ। दान करो दाडो साथ। मनुष्यासी पर्व काळ। वा। जीवनामध्ये जोडे एक वेळ। शाबास। एकच वेळ छ। हा। माता पिता मरणे ते अंतिम दिवस। वा। माता पिता मरणे ते अंतिम दिवस। प्रकाशराम चव्हाण, ओ चव्हाण साहेब सामती, ओ माता माऊलीर नामेती 21 रुपया पारितोषिक छ। ओ साधु साधु बाबूराव किसन आडे, जमाई वधू सामती 21 रुपया, धन्यवाद। वा, वा, वा। हा, हा। धन्यवाद सर। अशा प्रकारे ती, ए माता माऊली, तोन हाक माररे छा, ए मंडपेम ये जा। ए, मिठो तारो नाम, मिठो तारो रूप रे। सेवादास माऊली, मिठो तारो नाम, मिठो तारो रूप रे, कृपा रे द बेटे जे, कृपा रे द बेटे। मिठो तारो नाम, मिठो तारो आई भजन सांभळा। शेवंताबाई बाबूराव आडे, ओ मार भेने सामती माता माऊली नामेती 51 रुपया। अरे सत सत। राम राम। शिवाजी चव्हाण, चव्हाण साहेब सामती माता माऊली नामेती 21 रुपया पारितोषिक भगवान। और साथोसाथ राम श्याम चव्हाण, ओ चव्हाण साहेब सामती 10.25 रुपया। लिंबाजी शिवाजी चव्हाण, सुसर गायन करेवाळो भगवान, वन सद्बुद्धि द रे, हनो भजनेमा रमा, भजनेमा। वा वा, सरुभाई वामन चव्हाण, ओ मार भेने सामुती, ए गावण्यान 21 रुपया पारितोषिक छ। मिठो तारो नाम, मिठो तारो। गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, देई मज प्रेम सर्व काळ. इंदू मावलीच्या हाची वर देई, येवोनिया राई हृदय माझ्या. ब्रह्मांडेरो नायक, ये बेटे जो कृपा रे दर आणि येनु हृदयेन आंगला रे समाळ. तेर संगत राचे मनक्यार संगत घणो रे. वा. नामा संकीर्तन वैष्णवाची जोडी. जळतील पापे जन्मांतरची. नामा संकीर्तन वैष्णवाची जोडी. हा, हा. वसे लोक संगत घड जाणो. वा, वा. पुणेच पुणे, पुणे जा. हो. सुसंगती सदा घडे दराय. ओरा बोल मारे, बोल बोल मारे कानी बळे दारा. सुसंगती सदा घडे दराय. सुसंगती सदा घडे देखो, ताक मार्ग काढन देना को मना। हमारो पोकर निकर सुसंगती सदा घडो, सज्जन वाके कानी पडो। काही क्रिया व्या पेताळूर संगत हानो नको करना। हमार भानदास ये नगरीरो भूषण। हमार चव्हाण महाराज सामोती हमने ना कसो काही नी, घणदाडेर माई आयो बा, भजन तो काही आई नी, पण चलो काही आय अतिथी हेताणी, कारण वंदूर सामोती 51 रुपया पारितोषिक आज भगवान वारकरी बणाले, तारे सामो मागणी, तारे सामो। रामेश्वर प्रकाश चव्हाण, ओ चव्हाण साहेब सामोती पुन्हा 21 रुपया पारितोषिक आवच। सुसंगती सदा घडे। फरती फरती नंबर स्वारी नाथ महाराजेर पैठणीन चलेगी तर। अरे वा। पैठणीन चलेगी। हा, हा। जना वतेर लोक केला उपासच किदे नी। हा। तार नाम काही, मार नाम ज्ञानेश्वरच। वा। तार नाम निवृत्तीनाथ। ओहो। परवर्ती माईती निवृत्ती कना चले वगैरे तू। वा, वा। अतरी भक्ती। वा, वा, वा। पछ या पकालेर हाल्यार नाम बी ज्ञानीच केला गो। हा, हा। ज्ञानदेव म्हणे, तोही आत्मा माझा, तोही आत्मा। आता बेटे जाणी, से भगवानेर रूप छो, भगवानेर। अरे बापू, हाल्या वेद बोल नाको। हाल्या केला गो माऊली, हा, हा। मन आतमत रे, आतमत। पर जवानी। बंधुर सोबत। काई घाल्या घरे माईती बाहेर निकळेनी। वा। घरे माईती बाहेर निकळे। आळा फाटा तोडी आयो, रेडा केलागो, बस केलागो, देवा। राम राम म्हणता जावो माझा प्राण। राम राम म्हणता जावो माझा प्राण। हाती कृपा दान दे देवा। हाती कृपा दान दे देवा। माऊलीरी मुंडिया घाली आवगो। वा। माऊली केलागो, बस सेवक केलागो, कुरुते कुरुते झालो, विच्छा केली ते पावलो। बस केलागो, आळंदी दूर रेगीच केलागो, आब मन आता बस केलागो। मारो तीर्थ आता संपगो माऊली। माऊलीरे गोडे पर मुंडी देन, हा, हा। हाली आवत जीव छोड दिनो। आज भी माऊली बरोबर ओरो अभिषेक होत रे। वा। कारण सुसंगत, अच्छे मनक्यार संगत। याडी, याडी, याडी सरीक देव छेनी आम्हाला, हमारो माऊली गीत गातो। याडी सरीक देव छेनी चा, करण भिया, हा, हा। असे प्रकारे ती, वा। जाओ एक बार संगत करो, एक बार संगत करो। हो। आणि अशा प्रकारे ती हाली आरो उदार हेगो। संगत आचेर पाहिजे, संगत आचेर। याडी डगरीच मार परिवारेन दुःख छ, मार राठोड परिवारेन दुःख छ। बाप रे गोची येन समाळो येन। याडी रेगी, याडी चलेगी रे बाबा रे गो। ए बाबा रे गो, याडी चलेगी, चलेगी घरेरी शान, दया रे, दभगरो नारा। ए बाबा रे गो, याडी चलेगी, चलेगी घरेरी शान, दया रे, दभगरो बाप रे गोदरे, याडी चलेगी, चलेगी घरेरी शान, चलेगी आंगणेर शान। पागडी वाळो, दया रे दया दे। ए बापू रे गोदरे, याडी चलेगी। ब्रह्मांडेरो नायक दुःख दिनो छी। हम काई दुःखेन सुख भेळेवाळ छा। तूज येनु ना स्मरण शक्ती द की पुन्हा ये परिवारेन कुचु याडीर हातेरो दूध पिंद, मालकेर हातेरो दूध पितानी माता माऊली प्राण छोडी छी हिराव। ओर सेवा करो। ओर सेवा करो, तमने काई कमी पडेवाळो छेई चा। अरे वा। तमने ना काई कमी पडेवाळो छेई चा, ई मारो केणो छेनी। साधु संतेरो केणो, साधु संतेरो। ए सारी तीरथ, तीरथ रखान। ए ऊर चरगी याडी रे बगलाम। ए मेरा गिरा दयारो ध्यान। मुंडो भरन बोलेवाळ, मुंडो भरन आशीर्वाद परिवारेन देवाळ डगर गिर। कारण सकल तीर्थाचे ती धुरे। वा, वा, वा। माऊली ज्ञानोबाराया धावा संगमनेर मया माऊली। काही लोकून ज्ञान केलचे रे। बारक्या बारक्या जण याडी बाप तोन सोडून चले गे। चले, चले। माऊली ज्ञानोबाराया याडी बापेरो वर्णन कीधो, सकल तीर्थाची धुरे, जेका माता पित रे, वा। तयाचिया सेवेसी कीर शरीर लोन कीजिए। शाबास। बस, ज्यादा सेवा पाणी मत हाला। बाबा तू काई खादो? या तू खालती काई अतराज के तो उंदरू पेट दाब जाव, उंदरू पेट। कारण के तो भगवान ये परिवारेप दया रे, परिवारेप दया। ये घरे मा सुखी छ बाप याडी हो झुपडा। हो झुपडा दिसाव सिलाप माडी। ये घरे मा सुखी छ बाप याडी हो झुपडा। सांभळवा, वाते समजरीच नी? जेर घरे सुखी छ बाप याडी। वा, वा, ओरो झुपडा। ओरो झुपडा दिसाव सिलाप माडी। शाबास। हमार भास्कर भाऊ ना, ओर बी तबियत बरोबर छेनी। हा, हा। 20 ते 25 दाड़े के बापेन लेतानी दवाखानेर माई जन फरक पडगो। वा, वा। भगवान यश दे दिनो रे। हा। पिसा कतरा डगर गे, ओर मोजमाप छेनी, पण भगवान यश दे दिनो। हा। कारण आज मार सोबत आहे, मारे सोबत आहे। घरे घरे मा सुखी छ बाप याडी। तट्टीरो घर येणो। हा। विठ्ठल भिया। वा, वा। तट्टीरो घर येणो। येणो। अब पत्रेरो घर येणो। वा। ओम जर याडी बाप सुखी येणो नी। तो सलाप माडी हे जाव घर वरो। मार भाऊ घर हाऊ सलापेरो, हाऊ घर सलापेरो। RCC वाळाच। हा। अन ओर माई जर याडी बापेर त्रास जर येणो, वा, वा, वा। मार भाऊ झुपडा छ। हा। तमार भाव काई, तमार तम ठेराव, तमार तम। तेरे घर याडी बाप रच आनंदे माय। तेरे घर दिस तीरथ धामे माय। ए पोराती सेवा भाया। दादा, अशा प्रकारे ती जेर घरे याडी बाप आनंदेर माई छेनी, हा, हा। भगवान पांडुरंग वरच घरेम। घरेम छ। सकल तीर्थाची धुरे माऊली केजू। वा, वा, वा। अरे भिया, हा। जेर घरे माईती देव बाहेर जायनी, देव बाहेर। आज बेटी कतरी केला? चार बेटी। आन भाईना वंदुर पिलोळान केरी भिया। याडी काई की तोरी याडी काई। आज हमने मायरे माई चार। आज मायरो करमेनी, मायरेम करमेनी। वो करीच काई। सासरे मा दुःख छ, मायरे मा सुख छ। अरे मायरे बाबो केरनी रे राम। अरे मायरे बाबो केरनी रे राम। केरी छ। हा, हा। मारी याडी दिसई काई? वा, वा, वा। मारो मायरो छ क छेनी, मायरो छ क। जना भाई बोलेनी, भाई बोलेनी जना भोजाईर गळेन पड, भोजाईर गळेन। मारो भोजाई भेनेन केर छ या, हा। तो याडीर जागा समाळ, याडीर जागा। या तू, तू बारी मातरी। या तू, तू बारी मातरी। मायारो छत्र छाया डगरगो। वा, वा। मायार छेंडीरो मंडप डगरगो। डगरगो। हमेन हानू का किदी, हानू का? या, अब ओ भेनेऊन होळी दिवाळीर सणेन घर मालक जरी क्यो, तो जायच काई तार मायरेन? ओ किये, जायच पण मारी याडी कधीतरी बेटी हो। मारी याडी तांडेम फरी हेणो, मारी याडी आंगणेर माई हेणो। वा, वा। मार बापू छ। हा। बापूती तरी बोलन आये तर बोलन। अशा प्रकारे ती बेटी सभी, असो रोज ओरे मायान मोज लागेनी, मोज। सज्जनो, करन याडी बापेर सेवा करलो, याडी बापेर।